बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, खबरदार न्यूज़ अलर्ट में आया सागर मुजाहिद करियो पेश आहिनि अॼु ताज़ा तरीन ख़बरूं। आरिजा टाउन कमेटी के चेयरमैन सरदार मोहसन खान आरिजो ऐं टाउन ऑफिसर मोहम्मद खान सियाल पारां बाकराण में वाक़िआ आरिजा टाउन कमेटी के ऑफिस में गरीब ऐं बेपच माज़ूरन में व्हील चेयर तक़सीम किया। उन सिलसिले में ॻोठ मोहम्मद हयात बिरोई के रहवासी माज़ूर अताउल्लाह बिरोई समेत ॿियनि माज़ूरन के व्हील चेयर ॾिना विया। उन मौके ते आरिजा टाउन कमेटी के चेयरमैन सरदार मोहसन खान आरिजो टाउन ऑफिसर मोहम्मद खान सियाल साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त गरीब ऐं बेपच माण्हुनि जी ख़िदमत करणु इबादत सम्झूं था। हिननि चयो त आरिजा टाउन कमेटी इंतज़ामिया पारां बाकराण शहर समेत टाउन के मुख़्तलिफ़ शहरनि आरिजा कलंदराबाद अबू समन समेत ॿियनि इलाइक़नि में सफ़ाई सुथराई के निज़ाम के वधीक बहितर बणाइण लाइ कोशिशूं जारी आहिनि। इंशाअल्लाह आरिजा टाउन के ज़िले लाड़काने के मॉडल टाउन बणाईंदासीं। उन मौके ते हाफ़िज़ मुश्ताक अहमद कोरेजो, सैयद अयाज शाह बुखारी, आफ्ताब अमन शेख, मुश्ताक अमन सुमरो, बख्शल चांडियो, राय भिज़बाणी ऐं ॿिया पिणु मौजूद हुआ। नाज़रीन, इहो अॼु जूं अहम ख़बरूं। वधीक ख़बरूं जे लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.khabardarnewsalert.com।